शिव गुरु बसह के भेजनी सवारिया सवरिया चढ़ के अइहा गुरुजी। मन में लागल बाड़े सरधा हमारा सरधवा पुरैहा गुरुजी। आज कइले बानी तोहरे चरचवा रचवा में अइहा गुरुजी। बसहा के भेजनी सवारिया सवरिया चढ़ के अइहा गुरुजी। मानवा में लागल बाड़ सरधा सरधवा पुरैहा गुरुजी। आज रखले बानी तोहरे चरचवा में